आईपीएस हम बना के मार्केट में छोड़ दो। ये ना लेबो फुलवा के लड़िया अगला शुरू किया हां अतले करा भूत उखर गए ला बताई हो। अब ब्यास जी झारा तड़े पूछा तड़े कि का लेबे तोर नाम का हतौ कहता कड़िया कड़िया का नाम हो कड़िया तो कड़िया त का लेबे त प्रदुमन परदेसी के गड़िया तो हमार भैया इज्जत बचल है चाबी देले हैं हां ले जो कुछ संभरले हैं ओकरा के उ गाड़ी ना कहलक लेकिन कहलक गाड़ी कहलक समझ ले हां कहत का लेबे का नाम हो त कड़िया त का लेबे त प्रदुमन जी के गड़िया ना लेबो फुलवा के लड़िया लेला लड़िया फुलवा के जौन गुथल लड़िया ना लेबई रहे तो यहाँ जवाब खोजे जाए के बा और का कहल सर तोरे हरे कहता मुर्गा के चुस्ता खाए टीका कइले बा हउ गड़बड़ाइल ह त कहता मुर्गा के चुस्ता खा मुर्गा के चुस्ता ना नवरात चढ़ल बा इहे मुर्गा के मारे कटाए के बात कइले बा टीका क लेले बा टीका दारू ला खलाई पिए हम बना के मार्केट में छोड़ दो खलाई पिए सतना वायरल भइल बा आ तूहू वायरल होखेला बेचैन बड़ा नु हां टीका बार ब्यास के तना लेकिन है हां माही मानी मौग स्वामी ताहरा के वो स्थान हम जरूर दे सकेंगे। बतारी बुढ़ारी में कितना होगा जनवरी स्कूल पढ़त रहे महाराज 2 दिन स्कूल नागा कर देला मैडम जी पूछली के रे 2 दिन से स्कूल क्यों नहीं आया तो कहता मैडम जी हमको बर्ड फ्लू हो गया था। हाँ बर्ड फ्लू तो हाँ बर्ड फ्लू अरे पगला बर्ड फ्लू तो पक्षी को ना होता है। तो कहता मैडम जी आप मुझे इंसान में गिनती ही कहाँ रखी है बराबर तो हमें आप मुर्गा बना देती हो। मैं मोटका बेटा देखा तो बहुत मर गया अब तू लग गइल लजवाई के फिर बनले बात रहे दा मोटका पढ़े नहीं खेजा कहे खातिर तो हम बहुत कुछ कह देती लेकिन कहल नहीं कि चाह दुहार के कार्यक्रम हां सबके देख के अपन चले के बा नारी समाज के भी लोग बैठ के जा कार्यक्रम देखत रही। हां जी चंदन देखो तहर माई बहन बेटी लोग भी बैठल बा हां जी सही बात बा वो लोग तहर बा हां सब कोई हमने के नारी समाज के बैठ के जा देखत रही हमने के घर दुआर के इज्जत है कुल हमने के नु बेराब जा लेकिन आइल बनी जाना उपलक्ष्य में हमने का अब उपलक्ष्य में कार्यक्रम पेश रही छापने दुआर में पैसा ही करता सो धरती के नाम हम मृत्यु लोग एजा जे आइल बा एक न एक दिन सभे के जाए के बा जैसे चाचा जी रनी है धरती के छोड़ के चल गई एक दिन हमनियों के जाए के बा कभी बड़ा सुंदर लिखत ताड़न कैसे तो करा के प्रदुमन परदेसी गावत ताड़न